नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में, जिनकर नया फिल्म की शूटिंग स्टार्ट हो चुकल बा। जी हाँ, और ई अपडेट हम न दे रहल बानी, ई अपडेट देले बाड़े खेसारी लाल यादव जी के फिल्म के जो निर्माता बाड़े यानी कि विजय यादव जी। उ एगो पोस्ट शेयर केले बाड़े जो नाम में लिखले बाड़े, नैना ठग लेंगे फिल्म शूटिंग पे खेसारी लाल यादव जी और विजय यादव जी के फोटो आप लोग देख सकतानी। ये खेसारी लाल यादव जी के नया फिल्म की शूटिंग बा, जहाँ पर खेसारी जी विजय यादव जी के साथ में खड़ा बाड़े और इस सेट पर के ही फोटो बा जो कि आप लोग सामने स्क्रीन पर देख सकतानी। बाकी कहानी के बारे में अभी कोनो ज़्यादा अपडेट ना मिलल बा। जैसे ही कुछ अपडेट आवता, जैसे विलन कौन बा, कहानी का बा, एक्टर्स कौन बा, वैसे ही आप लोगन के ज़रूर बताएं। फिलहाल जितना खबर हमारा पास आयल उतना आप लोगन के बता देनी। अगर अपडेट पसंद आयल बा तो लाइक करी, शेयर करी और चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा दी। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में नया खबर के साथे। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।